चल हो सखी खिचड़ी नहाए अयोध्या। चल हो सखी खिचड़ी नहाए अपने चली है अपने सासू के लिए अवले चली है अपने चली है अपनी सासू के लिए अवले चली। चल हो सखी अयोध्या में खिचड़ी नहाए चल हो सखी अयोध्या में राम के घर बाणे सिया के ससुरा बाणे राम के घर बाणे सिया के ससुरा बाणे। चल हो सखी देखे चल अयोध्या की नगरी। चल हो सखी देखे चल ओई जाना हाइल जाई खिचड़ी चढ़ावल जाई ओई जाना हाइल जाई खिचड़ी चढ़ावल जाई। राम के दर्शन कइल जाई सिया के दर्शन कइल जाई। सथवा में लक्ष्मण भैया की दर्शन करल जाई जरूर हो। चल हो सखी खिचड़ी नहाए अयोध्या के नगरी। चल हो सखी खिचड़ी नहाए ओही अयोध्या में खूब सजावल बाटे ओही अयोध्या में खूब सजावल बान आइल बानी हनुमान जी राम के लेके। चल हो सखी खिचड़ी नहाए अयोध्या के नगरी। चल हो सखी खिचड़ी नहाए आइल बानी हनुमान जी अयोध्या में आइल बानी राम अयोध्या में राम के घर हउए लक्ष्मण के घर हउए सिया के ससुरा सजावल बाटे हो। चल हो सखी अयोध्या में खिचड़ी नहाए चल हो सखी अयोध्या में।